जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं नंदिनी और विगत 3-4 दिन से हमर गांव में होवत हे भयानक बारिश, जेकर कारण हमर गांव के नदिया उफान में आ गे, मतलब नदी के पानी बाहर निकल के सड़क में आ गे। यहाँ से ठीक से नहीं दिखत संगवारी हो, चलो मैं आप मन ला ऊपर चढ़ के अच्छा से दिखाता हूँ। तो अभी हमन चढ़त हावन रेल के पटरी में, ताकि आप मन ला नज़ारा भी तो दिखाना है। तो देखो नज़ारा संगवारी हो, यहाँ के नज़ारा इस प्रकार है। देखो पूरा पानी पानी, पूरा चारों तरफ पानी पानी ही दिखत हावे। तो आप मन कौन कौन ये जगह ला जानथो और यहाँ पे आ चुके हो, कमेंट करके बताओ संगवारी हो। अभी भी बारिश थोड़ा थोड़ा चालू है संगवारी हो, मतलब बूंदाबांदी चलत है। देख सकथो करिया करिया बादर छाए हावे, तो देख के बहुत ही ज़्यादा अच्छा लगत है। और थोड़ा देर बाद मैं पहुँच गया हूँ अपन घर के पास, जहाँ देखता हूँ कि वहाँ पे सब मछरी धरे बर भिड़े हुए हैं, जेमे मोर महतारी भी ओकर मन के साथ देथे। हालांकि सावन में हमर यहाँ मछरी बने नहीं, लेकिन पकड़े के अलग ही मजा रहिथे ना। तो देख सकथो अतना कन मछली पकड़ डले ओमन। ओकर बाद संगवारी हो मिलो क्यूट से सुंदर से चीकू नोनी से, जो फिलहाल अभी हमर यहाँ सगा आए हावे, जो बहुत ही ज़्यादा क्यूट है संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय, मिलथन अगले वीडियो में।